जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोता गण लोग के हम जी तिवारी जी प्रणाम कर रहल बानी। आप लोग के स्वागत बा बीएफसी रिएक्शन चैनल के माध्यम से। आशा करता नहीं कि आप लोग बढ़िया हो खमजा तो रिएक्शन लेके हाजिर बानी आप लोग के बीच में। पता ही बाटे काहे आप लोग के बीच में फटाक दे आ गई बानी काहे कि खेसारी लाल यादव जी के एक और धमाका हो चुकल बा हम भोजपुरी। हम बहुत बेकरार बानी कि जल्दी से वीडियो देखल जाओ काहे कि वीडियो के पहले जो टीजर उजर शायद आई रहे तो बड़ा जबरदस्त हमें देखे के लागल रहे कि वो मतलब कुछ यूनिक में देखे वाला बाटे और काफी सारा बात भी एक बारे में कहल गई बा। एक गाना के टीम द्वारा के कुछ में स्पेशल स्टेप भी देखे के मिली, कुछ यूनिक देखे के मिली, कुछ अलग देखे के मिली। तो हम यही से आप लोग अभी तक देख रहे नहीं कि क्या देखम तो आप लोग के साथ ही और रिएक्शन आप लोग हमारे देखे नहीं जा। तो चलिए देर कौना बात के रिएक्शन शुरू कर दिया जाओ। पहले बता दी कि मैं आयुषी तिवारी जी, हमू तिवारी हैं, आयुषी तिवारी जी जे में एक्ट्रेस बाड़ी उ फिट दिखा रहल बा के डांस हुए करत रही में। अब कैसन बाड़ी के हई हमू देखले बगले बानी ना। खेसारी लाल यादव जी और शिल्पी राज जी गईले वालो गाना और लिरिक्स यानी विजय चौहान जी देले बाड़े, डायरेक्टर विभांशु तिवारी जी बाड़े और में बहुत लोग तिवारी जी खाली वालो रिएक्शन भी तिवारी जी कर रहा बाड़े और बहुत कुछ आर्ट डायरेक्टर बालो चंदन अख्तर जी, कोरियोग्राफर लकी विश्वकर्मा जी बाड़े, डीओपी फिरोज खान जी बाड़े, डायरेक्टर विभांशु तिवारी जी। तो तनी देख लिया जाओ का कुछ नया नया लोग में बाटे, का धमाका बा, का अंदर बाटे। ओकरा पहले ई तिवारी जी आप लोग से छोट रिक्वेस्ट करेले कि मैया जी कृपा से तनी ऐसा हमू गा लेबे नहीं तो आप लोग तनी प्यार आशीर्वाद दी जाए। हमारा नया गाना आइल बा देशभक्ति सुननी जा, नीचे लिंक बाटे हमारा ऑफिशियल चैनल से रिलीज बाटे। एगो एफी भोजपुरी नाम के वो म्यूजिक कंपनी बाड़े, बहुत सपोर्ट प्यार दे रहा बड़े आपके भाई के। नया गाना एगो करवैले बाड़े जो वैसे भतार करेला वैसे ही भतार करेला। एगो फनी गाना बाटे, मजाकिया गाना बाटे और बहुत बढ़िया बाटे। आप लोग जरूर सुने जा, फिर बताइम जा। नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, एफी भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज बाटे। तो प्यार आशीर्वाद देम जा अपने भाई के, कहीं भी दिल के कोना में तनी हमरो के जगह दे देम जा जिसे सब कलाकार के आप लोग देवे नहीं जा। चलिए रिएक्शन शुरू कर जा। सारेगामा कारवां इस तोहफे में है 5000 सुनहरे गाने और कुछ यादें। गाना और निकल जा। वाह यो का अंदाज बा। तो लूटली ही माचा कोनो दे दी ही साजा कोनो मोहदी ही मोहिया के खा जाई दहिया के छाली। अपनी तो जैसे तैसे थोड़ी ऐसे वैसे कट जाएगी। अंदाज में भोजपुरी अंदाज में डांस बा। अपने देखो सारी जी आजकल एकदम साउथ और बॉलीवुड वाला डांस फॉलन वैसे कर रहा है। देखिए एक एक स्टेप देखिए। कमरेला चकाओ तारी देखही में लागे लुची हारी। गोड़े तोरे बांधे खाती तोरा के छाने खाती कम पड़ जाई साला रसरी। आफत बोए के परी सब कुछ खोए के परी, रातों दिन हर के तोरो रोए के परी खाली। अपनी तो जैसे तैसे थोड़ी ऐसे आवाज में बच्चिया भर जाएगी। गाड़ी देगी सुनना क्या होगा जाना वाली नया अंदाज होगा गजब क्वालिटी है जो भोजपुरी गानों के हो गइल बा।
चल रहल बा। काबू में राखू अपना मानवा के, देता नी लिख के हम पानवा पे। का लाइन नहीं जीज मत ठानल कर, बात तनी मानल कर, खेसारी विजय चौहानवा के। कमाल के टेक्स्ट लागल है जब आजकल हर वीडियो में देखे के मिले। अइठल तो छूट जाई, सब धन लूट जाई, जियबू सपनवा में शोभिना कानावा में बाली। एकदम खुद के कमर हिलावेला अपनी तो जैसे तैसे लाइन हमारा चढ़ गई। थोड़ी ऐसे ऐसे कट जाएगी। आपका क्या होगा है लाइन पे। देखते का सब है का भाव होश में रहो, होश में। चल होश में दिखाओ तनी वो। अरे पूरा इंडिया ये गाना के लास्ट में ही हम भोजपुरी के वो खासियत हो अंतरा सिंह के लाइन, अरे अभी का पूरा इंडिया हिली बाबू। इनकर एगो अंतरा सिंह का अलग ही बवाल बा। शिल्पी राज रही बहुत सुंदर गावेली, गायकी भी अच्छा लगेला शिल्पी राज के। अच्छा चश्मा पहन लेते तब बताओ तनी आप लोग के। तो हम रिएक्शन के साथ ही आप लोगों के बीच में रिव्यू भी कर दिल करेनी जितना बुझाना। वीडियो देखी हम भोजपुरी आजकल जितना भी गाना बाटे हम भोजपुरी आप सब सुनले बानी। आपका क्या होगा जनाबे वाली हिंदी गाना हटे और एकरा के भोजपुरिया वर्जन सुन के हमारा इतना विश्वास बा और वो खेसारी लाल यादव जी के आवाज में सुन के पूरा भोजपुरिया अंदाज झूम जाई, पूरा भोजपुरिया लोग झूमी क्या के बहुत पसंद आ गिला। अभी गाना हम सुनले तक ना रही, ऑडियो तक हम नहीं सुन ले, वीडियो देखनी है कमाल के लागल हा, जबरदस्त बाटे। आपका क्या होगा मतलब गाना इतना अच्छा रहे कि अपना में डुबा के रख ले रहे कि अब का होई आगे का होई आगे का होई। अब बहुत शानदार लगला, कुछ कुछ स्टेप भी अच्छा लगला। और खेसारी लाल यादव जी के जब हम हर एक रिएक्शन में आप लोग के बार बार बतिया कहनी डांस चेंज हो रहा बा। पहले कह रहे मतलब खेसारी लाल जी में खाली भोजपुरी डांस आप लोग देखे मतलब भोजपुरी मतलब समझ ठुमका दो चार गो स्टेप फिक्स रहेला, कुहे सब स्टेपे होला। लेकिन इनमें खेसारी लाल यादव जी के बॉडी के लचक देखी जा, हाथ हिलावता रे, कमर हिला रहा बड़े, गर्दन हिला रहा बड़े, तो एगो लचक कहीं ना कहीं चेंज हो रहा बा। खेसारी लाल जी के अंदाज चेंज हो रहा बा, क्या को अपन डांस चेंज कर रहा बड़े। और ये वीडियो में पूरा देखे के मिलल बा खेसारी लाल यादव जी के एगो अलग डांस, एगो यूनिक डांस जना के कहल जाला वेस्टर्न डांस कर दिया जब जो उनके बॉलीवुड साउथ फिल्म में देखे के मिलेला बीट पे। और कमाल के सॉन्ग बा और पक्का कहतनी लाइन खाली बा और कुछ ना वायरल और कुछ उतना सब नया नया रहे उतना तो ना खींचल सा, लेकिन जो लाइन खींचले बा मुखड़ा आपका क्या होगा जनाबे वाली कमाल के लाइन बा। और ये पक्का ही लाइन जो बा गाना के वायरल कराई। आप लोग के क्या कहना बा रिएक्शन के बारे में जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताइए। और काफी अच्छा डायरेक्शन भी रहे और एक्ट्रेस भी काफी अच्छा रही, कोनो तिवारी यही पता नाम पढ़ले रही। सब कुछ मिला के जबरदस्त बाटे। और हम भोजपुरी काफी अच्छा काम कर रहा, भोजपुरी में नया नया बेहतर वीडियो देके बेहतर गाना देके तो बहुत बहुत शुभकामना बा हम भोजपुरी और ये गाना के पूरे टीम के गाना बहुत बड़ा सक्सेसफुल होके। और नीचे आप लोग कमेंट में बताइए आप लोग का रिएक्शन कैसा लगा, लाइक शेयर कमेंट कर जाए। और भोजपुरी का हर एक गाना का रिएक्शन देगा थे, वीडियो के रिएक्शन देगा थे, सब्सक्राइब जरूर कर जा। अपन भाई जीजे तिवारी जी के गाना सुन लेम जा, नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बटे। और हमके इंस्टाग्राम पर जरूर फॉलो करम जा, मैसेज कर सकते हैं डायरेक्ट कोनो बातचीत आप लोग करे के बात। बीएफसी रिएक्शन के पेज के आप लोग जरूर लाइक कर जाए फेसबुक इंस्टाग्राम पे, और जो वीडियो आप लोग के पीछे देखे के मिली। जय भोजपुरी एकता बना के राखी जा, तब तक मिलते हैं अगला रिएक्शन वीडियो में। क्या कभी बैठल में तो 4-5 गो रिएक्शन देके ही उठम। चलिए मिलते हैं अगला रिएक्शन वीडियो में।